साहू समाज द्वारा जो 2 दिवसीय व्यापार एक्सपो कार्यक्रम किया जा रहा है, उसका मेन उद्देश्य क्या है? माँ कर्मा ट्रेडिंग कंपनी के संचालक भाई दीपक साहू, गोकुल साहू, ये सबो छत्तीसगढ़िया भाई मन के माध्यम से छत्तीसगढ़ी व्यापार कैसे आगू बढ़े, जैसे कि महाराष्ट्र में बटाटा बड़ा के जौन कॉन्सेप्ट रहिस हे, उहाँ के जौन मराठी मन ह, ओकर से आर्थिक स्थिति मजबूत होइस, ओकर मन के राजनीतिक स्थिति मजबूत होइस, सामाजिक स्थिति मजबूत होइस। जैसे कि अउ अन्य अन्य प्रदेश में जिहाँ के व्यंजन हे, चाहे दक्षिण भारत में आप ले लो, इडली डोसा के मामला हे, गुजरात में ढोकला, वो खाखरा फाफड़ा के मामला हे, वैसने छत्तीसगढ़ में ये जौन छत्तीसगढ़ी व्यंजन हे, छत्तीसगढ़िया व्यापार हे, अउ एकर माध्यम से पूरा संपूर्ण छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया समाज ला आह्वान किए जात हे ये आयोजक मन के माध्यम से कि अब छत्तीसगढ़िया मन कोनो मेर कमतर नहीं हे, जौन भी बिसाना हे, जौन भी बेचना हे, अपने छत्तीसगढ़िया भाई मन के संग में लेन देन कराव, ताकि आर्थिक स्थिति मजबूत हो सके अउ अन्य मन की तरह छत्तीसगढ़िया मन भी स्वाभिमान के साथ में अपन उद्योग, व्यापार, व्यवसाय ला अच्छा ढंग से चला सकें, कॉन्फिडेंस के साथ में चला सकें अउ हर क्षेत्र में एकर माध्यम से आर्थिक के साथ में सामाजिक, राजनीतिक रूप में हमन मजबूत हो सकन, ये उद्देश्य लेकर के आज यहाँ बहुत बढ़िया शानदार आयोजन रखे गए हे। मैं आयोजक भाई मन ला बहुत बहुत आभार व्यक्त करत हूँ, धन्यवाद ज्ञापित करत हूँ अउ छत्तीसगढ़ महतारी से कामना करत हूँ कि अइसने छत्तीसगढ़िया समाज के, आज हमर साहू समाज के भाई बहिनी मन जुरिया हे अउ सबो समाज के मन ला नेवते हे, वैसने ही संपूर्ण छत्तीसगढ़िया समाज के जतका भी उद्यमी हे, रोजगार करने वाला हे, व्यवसाय करने वाला हे, ओकर मन के एक बड़े मेला बहुत जल्दी आयोजित करे जाही। अउ एमा छत्तीसगढ़िया भाव, छत्तीसगढ़िया मन के आपस में जो मया हे, ओला देखाए के भी काम ये आयोजन के माध्यम से करे जाही। छत्तीसगढ़ के जेन मुख्य व्यंजन हे, जैसे कि खुरमी ठेठरी, अउ एकर जेन कला हे, छत्तीसगढ़िया मन जेन कला हे, सूपा बनाना, ये सब चीज, ओला तक कतका आगे तक देखना चाहत हव? छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन कोनो मेर कम नहीं हे, हर क्षेत्र में आगू हे। हमर नोनी मन, हमर बहिनी मन, हमर बेटी मन, हमर महतारी मन, हमर युवा संगवारी मन, किसान भाई मन, व्यापारी भाई मन, कोनो मेर कमतर नहीं हे। आवश्यकता हे अवसर के। अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना के घलो ये उदीम हे कि लगातार हर क्षेत्र में छत्तीसगढ़िया मन ला आगू बढ़ाना हे। अरे, कतेक सुंदर सूपा बनाथे, चलनी बनाथे, ठेठरी खुरमी कतेक मिठाथे, ये पूरा वैश्विक स्तर में छत्तीसगढ़िया समाज लेकर के जाही। अउ आप ला जान के आश्चर्य होही, हमर अमेरिका में बहिनी हे, विभाश्री बहिनी, वो लगातार अमेरिका में रह के छत्तीसगढ़ियापन ला, छत्तीसगढ़ियावाद ला विभाश्री साहू जी ह लगातार आगू बढ़ावत हे। अब छत्तीसगढ़ के सुपा, टुकनी, बैसकी, खटिया, ओढ़ना, गोरसी से लेकर ठेठरी, खुरमी, चीला, फरा, अदौरी, बरी, बिजौरी, पापड़, भरे मिर्चा, ये सब चीज पूरा विश्व भर में विख्यात होही। अरे, हमर अंगाकर रोटी, अउ तो हमर बासी अमेरिका में तक एला करे गे हे, अउ एकर अच्छा परिणाम हे। बासी खवैया मन के जांगर बने चलत हे। तो मैं आपके चैनल के माध्यम से सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, जेन मन देश में हे, जेन मन विदेश में हे, जेन मन प्रदेश में हे, वो सब जगह में छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन अपन व्यंजन ला, अपन भाषा ला, अपन रहन सहन ला, अपन पहनावा ओढ़ावा ला, अपन कल्चर ला मजबूती के साथ मनाव। देखहू, छत्तीसगढ़ महतारी एक दिन आजाद होही, अउ ये आजादी के जश्न ला सबो छत्तीसगढ़िया समाज मिलके मनाबो। तो जैसा कि आपने देखा कि हमारे साथ मौजूद थे छत्तीसगढ़ क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल जी। उन्होंने कहा कि छत्तीसगढ़ के जो मुख्य व्यंजन हैं, उसे वो विश्वविख्यात देखना चाहते हैं। सभी प्रकार के जो छत्तीसगढ़िया कला है, जो आर्ट है, उन्हें वो आगे बढ़ते हुए देखना चाहते हैं। कैमरामैन सिद्धार्थ शुक्ला के साथ मैं बॉबी कुमार।